कपड़ी म्हणतात निळा कपड़ी म्हणतो आणि केडता पिंक पोर्सिसन ए मेनदा कपड़ी योटे जनंती छाया मेनदा कपड़ी योटे जनंती छाया
लक्ष्मणा बाकी वर्धनावन स्वरूपा लक्ष्मणा मला 14 वर्षाला लक्ष्मणा दाखवू लागे सिमरन नाही बघा सांगतो हे याच्या सीमे लक्ष्मणा मावा कौशेला लक्ष्मणा यायला तला बाबे बाबे लक्ष्मणा हा बघा सोना वर्षाला गिरवांतो लक्ष्मणा घेडा ते सलवारू बैल गुरुदत्ता लक्ष्मणा बघा भूटाला रंगडीचे गिरून आणतो लक्ष्मण దానూరింజరే నంగడల్లారన గురుగా ఆశ్రమంతి ఈ దానూరింజర్ చూడంతంతరి ఆంధ్రప్ప చివర్చలి ఈ పదే లక్ష్మణ్ గారు మంతోర్తే ఓన్గర్ ఓకైంತಿ ಓನಗರ್ ಬಾರಿ ಬಾರಿ ಕಬಡ್ಡಿ ಮಂತ ಓನಗರ್ ನನ್ ಕಬಡ್ಡಿ ತಣಂತೋ ನಾನು ಕೇಳದ ಪಿನ್ ಪೋರ್ತಿಸೋನ್ ಏ ಮೇಲೆದ ಕಬಡ್ಡಿ ಯೋಳೆ ಪರಂತಿ ಸಾಯಾವೋ ಮೇಲೆದ ಕಬಡ್ಡಿ ಯೋಳೆ ಪರಂತಿ ಸಾಯಾವೋ ಯೋನಾ ವರ್ಷಾನಾ ಮನ್ನು ಸಾಯೋ ಯೋನಾ ವರ್ಷಾನಾ ಮನ್ನು ಸಾಯೋ ಮೇಲೆದ ಕಬಡ್ಡಿ ಯೋಳೆ ಪರಂತಿ ಸಾಯಾವೋ ಮೇಲೆದ ಕಬಡ್ಡಿ ಯೋಳೆ नमन सीतल होते मासिवांतो Yeah.
हा गुरुराया बारी मध्ये बघितले की काही काही बाई माग 14 वर्षांना वनवसर होता ते शीतल गिरवा कायमचा खेळात बाण होतो हा प्रभु रामचंद्र 14 ವರ್ಷನ ವನವಾಸಕ್ಕೆ ನನಗೆ ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರ ನುರಿಂಜರ್ ಜಾತಿ ಜನ್ಮ ಭಕ್ತಿ ಪುರ ವೈಕೂಸ್ ಮತವತಿ ನಾವಗಿರ್ ಭೈರವ ರಾಜ ಮತವತಿ ರಾಜದ ನುರಿಂಜರ್ ಚತುರ್ದಯಾಸಿ ವನವಾಸಕ್ಕೆ ವನವಾಸದ ಆಗಮಿಂತೆ ಅಷ್ಟೇ सीता मान लोकंजेर ना तीस अच्छे बोना जोड़ और बोना बग्गा मारा का दर्मी निवे सीतन होय लागा नवा आशीर्वाद म्हणतो हा गुराया आणि ते की निवा आशीर्वाद ने होता म्हणजे साडी म्हणता आणि नंतर खेळता कोण शिकेल Yeah.